मुख्यमंत्री ह राजिम म भक्तिन माता राजिम के पूजा अर्चना करके प्रदेश के खुशहाली के करिन कामना। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज कार्यक्रम स्थल म पहुंच करके भक्तिन माता राजिम के चरण में पूजा अर्चना करिन। ए मौका में केंद्रीय मंत्री भारत सरकार तोखन साहू, प्रदेश के गृह मंत्री अरुण साव, महासमुंद लोकसभा क्षेत्र के सांसद रूपकुमारी चौधरी, राजिम के विधायक रोहित साहू और स्थानीय जनप्रतिनिधि मन मौजूद रहिन। ए मौका में मुख्यमंत्री ह किहिन कि राजिम माता के प्रताप और पुण्य से ही प्रदेश में खास तौर से पिछड़ा वर्ग के कल्याण बर सरकार ह लगातार कदम उठावत हे। उनकर कहना रहिस कि राजिम के प्रदेश में ही नहीं, देश में विशेष महत्व हे, काबर कि यहाँ हर साल कुंभ कल्प मेला के आयोजन होथे। छत्तीसगढ़ के प्रयाग के रूप में स्थापित राजिम के एखर सेती भी विशेष महत्व हे, काबर कि यहाँ महानदी, पैरी, सोंढूर नदी के संगम हे। अइसन त्रिवेणी संगम में राजिम माता के मंदिर और दरबार के बने से यहाँ के धार्मिक महत्व भी विशेष हे। एखरे सेती यहाँ धार्मिक पर्यटन ल बढ़ावा दे बर राज्य सरकार डहार ले लगातार प्रयास करे जात हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।